ब्रेक के बाद आपका दोबारा इस्तकबाल करते हैं। नाज़रीन, अब वक्त हो गया हमारी खुसूसी पेशकश डुग्गर खबरां का। मजीद ताज़ा खबरों के लिए आप लॉग इन कर सकते हैं हमारी वेबसाइट news18urdu.com पर। पुंछ जिले दे सुरनकोट ते बफलियाज च पंचैती चुनाएं ताईं पैह्ले फेज दी पोलिंग होई। पोलिंग च वोटरें बड़ी चढ़ियै हिस्सा लेआ। वोट पाने आह्लें च बड़ी गिनतरी च बुजुर्ग ते दिव्यांग बी शामल हे। सुरनकोट दे बफलियाज स्थित हाई स्कूल च बने दे पोलिंग स्टेशन उप्पर वोट पाने आए दे इक दिव्यांग दा आखना हा जे ओह् अपने जमहूरी हक दा इस्तेमाल करने गी आए दे न। इक बुजुर्ग वोटर अपने ग्रां च विकास कराने ताईं अपनी पसंद दे मेदवार गी वोट पाने गितै आए हे। भद्रवाह दे चक्का इलाके दे लोकें पानी दी निकासी दा मनासब बंदोबस्त नेईं होने करी प्रशासन ते ग्रेफ खलाफ विरोध प्रदर्शन कीता ते भद्रवाह डोडा सड़क गी ब्लाक कीता। लोकें दा आखना ऐ जे ड्रेनेज दा मनासब निजाम नेईं होने करी बरखें दरान पानी उंदे घरें ते दुकानें च दाखल हुंदा ऐ, जिस करी उ'नेंगी बड़ी मुश्कलें दा सामना करना पौंदा ऐ। बाद च एसएचओ भद्रवाह ने मुतलका अफसरें तोड़ी उंदी शकैत पुजाने दा भरोसा दोआया ते रोड ब्लाक खलाया। रोड एंड बीकन बालन के आए, ऐसे नाले री जे हालत ऐ, ते बिल्कुल टोटल खत्म ऐ, खराब ऐ। पानी जखना भी झड़ी आई च, पानी पूरो एस सड़क मा ऐ ते बुन, सड़क बुन जतरे भी मकान न, तैन एस पानी री वजह से बिल्कुल मतलब खत्म ऐ। एक छत और सीमेंट भी बिसरी जोरो ऐ। ते एसो मकसद ऐ एड़ी कि एस नाले री हालत जे एस ठीक करन। जम्मू म्यूनिसिपल कारपोरेशन दे नमें चुनोए दे मेयर चंद्रमोहन गुप्ता हुंदा आखना ऐ जे ओह् जम्मू दी स्मार्ट सिटी बनाने च कोई कसर नेईं छोड़गन। न्यूज़ 18 कन्नै गल्ल-कत्थ करदे होई उ'नें आखेआ जे ओह् जम्मू च पीने दे पानी दी सुविधा, पार्किंग समस्या, बिजली ते दूई समस्याएं दा नबेड़ा करने ते जेएमसी दी कायाकल्प करने च कोई कसर नेईं छोड़गन। इसी इक अच्छा शैह्र, बधिया शैह्र बनाने दी कोशश करगे। जम्मू च हरा भरा जम्मू होवे, जम्मू च बूह्टे लग्गे दे होन, जम्मू च प्लांटेशन होवे, जम्मू च अच्छे अच्छे जेह्ड़े साढ़े प्रोजेक्ट्स न जम्मू च ओह् आन। इक साढ़ा जेह्ड़ा गंडोला बना दा, इस गंडोला दी दो ट्राइयां होई गेइयां, एह्दे उप्पर बड़ी जल्दी एह् बी कंप्लीट होने आह्ला ऐ। आरएसपुरा च बच्चें दे अधिकार दा हफ्ता मनाया गेआ। इस दा मकसद ऐ जे बच्चें दी शिक्षा दा मुनासब प्रबंध होने कन्नै-कन्नै उंदा शोशण नेईं होऐ, इस आस्तै उंदी सुरक्षा कीती जा। सोशल वैलफेयर मैह्कमे आसेआ आर्यन पब्लिक हायर सकैंडरी स्कूल आरएसपुरा दे सैह्योग कन्नै इस दा आयोजन कीता गेआ। इस मौके स्कूल दे बच्चें इक जगाऽ रैली बी कड्ढी। रैली गी सोशल वैलफेयर चिल्ड्रन प्रोटैक्शन अफसर आरती चौधरी होरें झंडी दस्सियै रवाना कीता। अज्ज एह् रैली इस करके कड्ढ रहे आं ताकि असीं पूरे आरएसपुरा रीजन विच एह् दस सकिए कि जेह्ड़ी चाइल्ड लेबर ऐ उसनू बंद कीता जाए। बस असीं एही अनुरोध करदे आं कि मैं एही बस इन्नी ही चीज बोलना चाहांगी कि जेह्ड़े एह् चीज करवा रहे न उसनू प्लीज बंद कीता जाए। अस अज्ज जागरूकता शिविर विच एह् करने वास्तै रैली कड्ढदे पे आं कि लोक एह् बच्चें गी अपनी दुकानें पर कम्म कराने दे बजाए स्कूलें च एडमिशन करान। भद्रवाह दी टांटा पंचैत दे विद्यार्थियें, उंदे माता-पिता जां अभिभावकें ते गौरमेंट स्कूलें दे टीचरें दा आखना ऐ जे इस साल मार्च थमां विद्यार्थियें गी मिड डे मील नेईं थ्होई ऐ। इस दी वजह स्कूलें च खानसामा जां कुक दा नेईं होना दस्सेआ जा'रदा ऐ। तुआईं चीफ एजुकेशन अफसर डोडा मोहम्मद शरीफ चौहान होरें इसगी गंभीर मसला मिथेआ ऐ। उ'नें आखेआ जे द्रमन, कुठाला, बगरन ते वानीपुरा दे गौरमेंट प्राइमरी ते अप्पर प्राइमरी स्कूलें आसेआ मिड डे मील मुहैया कराए जाने दी रिपोर्ट थ्होंदी रेही ऐ। उ'नें गलाया जे ओह् गलत रिपोर्ट देने दे मामले दी जांच करङन ते कसूरवारें खलाफ कार्रवाई करङन। इत म्हारे बच्चे पढ़े स्कूल में, तो यानी आज तोड़ी कोई मिड डे मील बच्चा ने नहीं मिल सक्यो। پر ییٚتہِ چھِنہٕ کینٛہہ ژوٚٹ ووٚٹ دِوان۔ یَتھ ؤریَس چھِنہٕ دِوان، یہِ مارچ پٮ۪ٹھ چھِنہٕ دِوان ژوٚٹ۔ دِوان کینٛہہ ژوٚٹ ووٚٹ۔ گَرٕ چھِ گژھان، گَرِ چھِ کھٮ۪وان، اَدٕ چھِ یِوان۔ जिला पुंछ दे बफलियाज थमां मुगल रोड उप्परा बर्फ ढाने दा कम्म पिछले 7 दिनें थमां चला'रदा ऐ। मुगल रोड उप्पर तैनात 16 आरआर कैंप तोड़ी गड्डियें दी आओजाई ब्हाल होई गेई दी ऐ ते इस कम्मै च होर प्रगति होआ 'रदी ऐ। चेता र'वै, 11 नवंबर गी दूई बारी बर्फबारी होने करी मुगल रोड बंद होई गेआ हा। तुआईं कश्मीर आह्ली भेठा दा बर्फ ढाने दा कम्म अजें शुरू नेईं कीता गेआ ऐ। प्रदेश कांग्रेस लीडर ते साबका उप मुक्खमंत्री पंडित मंगत राम शर्मा हुंदी 86मीं जयंती दे मौके उप्पर श्रद्धांजलि पेश कीती गेई। जम्मू च आयोजित इक समारोह च सियासी पार्टियें दे लीडरें ते कार्यकर्ताएं सुर्गवासी मंगत राम शर्मा होरें गी श्रद्धा सुमन अर्पित कीते। इस मौके मंगत राम शर्मा हुंदे योगदान उप्पर लोऽ पाई गेई। ते इत्थै तुसें दिक्खेआ कि सारे कांग्रेस दे सीनियर लीडर कन्नै दूए पार्टियें दे लीडर, नेशनल कांफ्रेंस दे लीडर, सिविल सोसाइटी दे लीडर, सारे अज्ज इत्थै कट्ठे होए न उ'नेंगी श्रद्धांजलि देने गी। उ'नें कांग्रेस पार्टी दे जेह्ड़े आइडियल हे, सारें गी कट्ठा लेइयै चलना, जम्मू, कश्मीर, लद्दाख, जिसलै ओह् कम्म करदे हे, कुसै बी एह् निं दिखदे हे कि एह् जम्मू दा ऐ, श्रीनगर दा ऐ, लद्दाख दा ऐ, मुसलमान ऐ, हिंदू ऐ, कश्मीरी ऐ, सारे लोकें दा कट्ठा करियै पूरी स्टेट गी इक समझियै चलदे हे। भैरो मंदर जम्मू दे प्रबंधकें 25 नवंबर शा इक बड्डा जग करने दा फैसला कीता ऐ। प्रबंधकें लोकें गी जगा च बड़ी चढ़ियै हिस्सा लैने दा साद्दा दित्ता ऐ। जेह्का 5 दिन दा साढ़ा प्रोग्राम होने जा दा ऐ, 25 नवंबर तो लेइयै ते 30 नवंबर तक प्रोग्राम एह् काल भैरव मंदर चलना ऐ। एह्दे च बड़े रंगारंग प्रोग्राम होने न ते सारे जम्मू वासियें गी में इक निमंत्रण दिन्ना कि भगवान काल भैरव दे मंदर आन, 5 दिन प्रसाद बी ग्रहण करन, भगवान काल भैरव जी दा आशीर्वाद बी प्राप्त करन।